ज़ुल्मा अगीत बली ये तो सफ़ा न लगी मूंखे अगीत मां कपिड़ा बि वरिता टोपी बि वरितियूं अगीत जो जोड़ो बाला हाणे मां भॼी वञा मतां को महिमान ताई अचे त मां काॾे वञा मुंहिंजे खीसे में कुल 30 रुपया पिया आहिनि चांहि जो कोप एॾो ज़ुल्म एॾी महांगाई बि 30 रुपया कोप चांहि जो हा पी त 15 रुपया मरी वियासीं मां वञा थो अरे दाते को ईद मुबारक रोजा मुबारक सेविया मुबारक तराबिया मुबारक ते को ईद मुबारक तेरे पाड़े वाला को ईद मुबारक चुप ते को ईद मुबारक सैया मुबारक रोजा मुबारक कबूल आहे पर चकर चाचा ये ईद मूंखे न लॻी ॾिसे त केॾी महांगाई पा चांहि जो कोप अहिड़ी ज़ुल्म चांहि जो कोप 30 रुपया खट पी त 15 रुपया था ज़ुल्म था ऐं ख़बर थी बोतल घुरा बोतल 50 रुपयो एॾो ज़ुल्म हे कहिड़ी तब्दीली आहे यार सफ़ा ज़ुल्म महांगाई वधी मां भॼी थो वञा तूं कॾहिं आयो बाक़ाइदे मां तुंहिंजे घोट ईंदो तूं मुंहिंजी लख इज़त कंदो आहे वग़ैरह को आयो आहे न वग़ैरह को डायरेक्ट कुछ ही ना खैर अल्लाह दे सा मैं आखे को वेला बेला टारू संगत ॾियणियूं यार दे 30 साल नहीं आया तेरे अरे मां तोखे सलाह ॾियां थो हां मुंहिंजे खीसे में 30 रुपया पिया अथई हाणे हलूं था असां पाण वेलो टाइण हे लांडी ते हलूं था वाह जो नंगर मिलंदो हली खाऊं था मिलसे मतलब महांगाई पापा तब्दीली यादी था तब्दीली महांगाई जुल वेला टारू को वेला